काम रहा बोली सरीगलानी चलो आमर पे द्वितीय अंक पूरा पूरी कंप्लीट हो जाइथिला वर्तमान पिला माने तृतीय अंक रु देखिबा ना नहीं आज्ञा सर हैला तो स्क्रीन पे शो करूची तो द्वितीय अंक रे पिला माने देखिले कि राजा काहा को विदूषक पिले नगर को पठेई देइछन्ते आ निजे पिले कोठी के बाहर पड़िछन्ते आश्रम अरे निजे पिले आश्रम को बाहर पड़िथिले ना काहा को रक्षा करबा पई तपस्वी मानकर जो यज्ञ कर्म रे जा भी सब पिले विघ्न होतला राक्षस माने जो विघ्न सृष्टि करुथिले तो से विघ्न को पिले दूर करिया पे राजा दुष्यंत बाहर पड़िछन्ते तपोवन को बापले से जो आश्रम को पिले बाहर पड़िछन्ते तो राजा निहाती भाव पिले आश्रम रे पहुंची करी तो राक्षस मान को पिले एड़े थिबे आ विघ्न को पिले सुरक्षा देथिबे ना नहीं तो से गुडा को पिले तृतीय अंक रे आरंभ रु कहउचंदी तो तृतीय अंक वर्तमान पिले आरंभ होउची नाटक पिले आरंभ स्टार्ट हैला तृतीय अंक तो तृतीय अंक स्टार्टिंग रे पिले ततः प्रविशति कुशान आदाय यजमान शिष्य तो पिले यजमान शिष्य माने कण्वंकर शिष्य पिले तो तापरे कुश नैकरी प्रवेश करिसंती पिले किए सेना कण्वंकर शिष्य पिले तो नाटक मंच ऊपर को प्रवेश कले कण्वंकर शिष्य तो शिष्य प्रवेश कला परे कोन कहउचंती ना विचिन्त्य सविस्मयम टिके चिंता करूचंती आ पुन टिके आश्चर्य हे जाउचंती आश्चर्य हेकरी कहउचंती अहो महाप्रभाव राजा दुष्यंत ये जो राजा दुष्यंत ये बहुत प्रभावशाली काहेकि ना जेन प्रविश्य मात्रे एव आश्रमम तत्र भवति सारथी द्वितीय राजनी काहेकि ना माने केवल निज सारथी सहित राजा दुष्यंत जेमिति प्रवेश करिसंती आश्रम भितरे सेमिति निरूप प्लबानी नह कर्माणी संवृतानी तो आम मानकर कार्य गुड़िक सब विघ्न शून्य हो गला आउ आम मानकर कार्य कौन से विघ्न रहिलानी से राक्षस कुआडे कुआडे सब पळै गले तो एथुर जना पडुची कि राजा दुष्यंत जने महाप्रभावशाली अटंती हैना तो से कथा से श्लोक नंबर 1 रे मध्य प्ले प्रतिपादन करूछंती कि का कथा बाण संधाने ज्या शब्दे नैव दूरतः हुंकारेणेव धनुषः सहे विघ्नान् व्यपोहते कहते बाण संधाने का कथा ही सह दूरतः ज्या शब्देन एव धनुषः हुंकारेण इव विघ्नान् व्यपोहते कहते पिले कि बाण संधाने पिले बाण संधान मान है धनुषी सरा रोपणे माने धनुरे तीर रखिबा कहते धनुरे तीर रखिबा विषय रे का कथा कौन बा कहबू ना नहीं तो से तीरर किसी आवश्यकता ही पड़लानी पिले माने बाण रे सॉरी धनुरे पिले सर रखिबार किसी आवश्यकता ही पड़लानी काहेकि ना ये तो ही जेहेतु सह राजा दुष्यंत तो से जो राजा दुष्यंत से दूरतः बहुत दूर पिले केवल ज्या शब्दे न माने से जो धनुर पिले जो सूता को टाणीबा समय रे गोटे प्रकार शब्द ही थाई पिले ताकू कहती ज्या शब्द बोली तो केवल से धनुर ज्या शब्द द्वारा ही सत्य जेमिति धनुषः हुंकारेण इव तो धनुर हुंकार शब्द परिका विघ्नान व्यपोहति तो बाधा विघ्न को दूर करदेले हैला तो राजा दुष्यंत को ना बाण रखिबा आवश्यकता ही पड़ी नथिला केवल ताक धनुर से जो कौन ज्या पिले अच्छी सूता जो अच्छी तो से सूता को जेमती टाणी तो से शब्द रे पिले राक्षस माने किए कुआडे पिले पळै गले सत्य जेमिति माने ज्या सब जो धनु पिले गोटे हुंकार करिकिरी सब बाधा विघ्न को पिले दूर करिदेला बुझिया श्लोकर अर्थ पिले ना नहीं आज्ञा सर ताले अत्र महर्षे है कण्वस्य शिष्य तो एठारे महर्षि कण्वंकर शिष्य पिले हैला शिष्य राज्ञ दुष्यन्तस्य पिले लिखा कथा राज्ञ दुष्यन्तस्य हैला पराक्रमम वर्णयन वदति तो राजा दुष्यंतर पराक्रम को वर्णना करिकिरी कहूची कि राज्ञ दुष्यन्तस्य धनुषः राजा दुष्यंतर धनुर
ज्या शब्देन एव ज्या शब्द द्वारा ही राक्षसाः दूरीभूताः अभवन् राक्षस माने पिले किए कुआडे पळेई गले आ धनुषी सरारोपणस्य आवश्यकता एव नासीत् आ धनुरे सर रखिबार किछि आवश्यकता ही नथिला आ अतः सरारोपणस्य विषय किं बा वक्तव्यम एणु सरारोपण विषय कोन बा कहा जाई परिबो एतद् दृष्ट्वा एवं ज्ञायते यह देखिकिरे एमिति लागुतिला कि धनुषः हुंकार शब्देन एव बाधा विघ्नाः दूरीभूताः केवल धनुर हुंकार शब्द रे ही जहाँ भी किछि बाधा विघ्न थिला से सब किछि प्ले दूर होई गला ताले प्ले दुष्यन्तः केन विघ्नान दूरतः व्यपोहते दुष्यंत कहा द्वारा पिले विघ्न को दूर कर देथिले जय शब्द नेब दूरतः ज्या शब्देन ठीक है तो ज्यार शब्द ज्या कहले धनुर सूता को प्ले ज्या बोली कहै छै ठीक है मौरुमी सर सेटा को गुण भी कहै छै ना हाँ मौरबीज्या सिंजिनी गुण अमर को से हुए मौरबीज्या सिंजिनी गुण है तार ये सब पर्यायवाची शब्द मौरबीज्या सिंजिनी गुण ताले श्लोक रे प्ले छंद हला अनुष्टुप छंद अलंकार प्ले उत्प्रेक्ष अलंकार तापर सेतुरु से जो यजमान शिष्य से पुणी कौन कहउचंती बेले न यावत एतान वेदी संस्तरणार्थम दर्भान ऋत्विकीभ्यः उपाहरामि तह मु जाए ना नहीं तो ऋत्विकी माननकु वेदीर आवरण पई कुश देकरी आसे से हाथ रे प्ले कुश नेकरी आस्तिला जाइतिला जंगल को कुश आनिया पई हैला ए जो वेदी ऊपर पकेवा पई तो से कथा से कहउची कि मु जाउची जिबी ऋत्विकी माननकु से वेदीर जो आवरण पई तांको कुश देकरी मु पळे आसे तो ए समय से परिक्रम्य अवलोक्य टिके बुली पड़िला आउ देखिला कौन देखिला पिले आकाशे पिले आकाश माने एठी आकाश नुह पिले एडा मु तमनको बुझे दोछि पिले आकाश गोटे माने ताको हम कोन कहि परिया पिले गोटे नाटकीय विषय वस्तु पिले बेले बेले तम माने देखिथिबो माने नाटक मंच ऊपर जणे अछि पिले हैला त नाटक मंच ऊपर जणे अछि सिए ना बेले बेले पिले शून्य को देखिकिरी कथा हुए किंतु से पाखरे केही नथिबे कि से अन्य लोकर कथा भी सुना जा नथिबो से तार पिले कहउतबो कोन कहिला हां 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 ठीक ठीक माने सही कथा नो से निजे ही कहि दोथबो पिले तो एभली जो माने कथा वार्ता को पिले कहा जायते पिले आकाश भाषितम है ना तो एठी मध्ये ठीक से जो माने नाटक मंच ऊपर केवल जणिए ही अछि पिले के से यजमान शिष्य जो कन्नकर शिष्य किंतु सी पिले शून्य को चाहिए क्या संगे कथबार्ता है भाया सी पिले एक्शन करुच्ची है तो सही कथा से पिले से कहते परिक्रम्य अवलोक्य च आकाशे टिके बुली पड़ा आउ आकाश को माने शून्य को देखिकी कहचे कि प्रियम बदे कस्य इदम उशिरानुलेपनम मृणालवंती च नलिनी दलानी नियंते हाँ माने प्रियम बद संगे कथबार्ता है भाया माने जाउची पिले प्रियम बद आम को देखा जाउनी जो दर्शक माने अछन से मानन को देखा जाउनी किंतु से मान जानि परिबे जे हां से प्रियम बदांग संगे कथा होची बोली हैला तो से जो कोन पचला पिले प्रियम बदांग को ना हे प्रियम बदा अरे कहा पई तुमे ए जो उशिरानुलेपनम पिले उशिरानुलेपनम कहले उशिर कहले पिले बेणा चेर बेणा गछ जानछ पिले बेणा गछ ना नहीं आज्ञा सर बिल रे हुए सर बिल रे हुए जोटी कादुआ कादुआ जगह से सब हे थाए पिले हां से बेणा जो चेर थाए पिले ता बहुत ठंडा दिए देह को ना बहुत ठंडा लगे पिले हां सेते बडर पिले जो कूलर गुडा को सब थिला एबे तो कूलर सब ये गुडा पळे आसिलेनी ए जो बाउंस पातिया जाव लगे दोचंदी सेते बड सब जो पुराना कालिया कूलर पिले सेतरे सब पछबड लागि थाए बेणा चेर देखिछ केबे ना नाही सेतरे सब पिले लागि थाए कोन गले पिले बेणा चेर सब लागि थाए बेणा चेर पिले बहुत ठंडा दिए हैला तो जाकू पिले माने खसखस बोली एमती कहते हिंदी रे पिले खसखस कहते ना कौन बोधे ताले पिले कस्य इदम उशिरानुलेपनम तो ये जो बेणा चेरर बट्टा माने बेणा चेर को पिले बट्टा हिची तो ये बेणा चेरर बट्टा आ पिले मृणालवंती कहले जो थरे पिले नाड़ लागिथिबो हां नाड़ युक्त तो नाड़ युक्त ये जो पद्म पत्र को तुमे कहा पई नै के जाउछ एगुडा कोड नउछ तापर सेत्रु को पुणी श्रुति अभिनय माने सुनिला परिका अभिनय करी हाँ हाँ कौन कहला हैला किम कथा यसे कौन कहउछ आतप लंघनात्
बलवत असुस्थ शरीरा शकुंतला माने आतप लंघनात् कहले प्ले तुम बेले बेले देखिथियो प्ले कौन था प्ले सनस्ट्रोक बोली कहती सनस्ट्रोक प्ले कौन था कोडिया रे कहउचंती अरे खरा दिने प्ले सनस्ट्रोक हुए ना ସେଟା ଅଂଶୁଘାତ अंशुघात प्ले ठीक अच्छे तो सही कथा से कहउछन कि आतप लंघनात् माने प्ले देहरे खरा बसी जिबा हैला कहला माने से जो कहउचंती कि कौन कहला ए जो खरा बसी जिबा फल रे बलवत असुस्थ शरीर शकुंतला शकुंतला बहुत असुस्थ अछंती आउ तस्याह शरीर निर्वापणाय इति आ तांकरी शरीर देह को ठंडा रखिया पई ए सब नउछ हैला एति सुनला पर पुणी कहले कि हे प्रियंवदे जतनात उपचर्यताम हे प्रियंवदा ताले बहुत भलो भाबरे टिके सेवा कर काहे कि ना साही तत्र भवतः कुलपते हे द्वितीयम उच्छ्वसितम काहे ना सिए सम्माननीय कुलपति कन्वांकर माने तांकर द्वितीय जीवन से हैला आउ अहम अपि तावत वैतानिकम शांति उदकम अस्याह एव हैला गौतमी हस्ते विसर्जयामि आ मु मध्य वैतानिकम कहले जो यज्ञर जो शांति जल पिले तो यज्ञर जो शांति जल ताकू मध्य गौतमी हाथ रे शकुंतलांग पे पठौची आ तुमे टे भल से तांकर जत्न नियो तले हम एथुरु पे जानि पारिले कि वर्तमान राजा आश्रम रे अछंती राजा पिले सेमानकर विघ्न को पिले दूर करि सारि छंती आ शकुंतला वर्तमान पिले काम जरे रे पीड़ित शकुंतला वर्तमान दुष्यंतंकु जेतु भल पाई बसचंती आ दुष्यंतंकर ये रे प्रेम रे से वर्तमान पिले कोन ना काम जरे रे से पीड़ित तो ये सब प्रसंग पिले हमको तृतीय अंकर आरंभ रूपे जना पड़ी गला आ ए टाइप रो जिंस को पिले कुहा जाय कोन ना पिले विस्कंभक यार ना हला पिले कोन विस्कंभक त मानकर बधे से जो प्रसंग थिबो माने 10 रूपकर जो अछि धनंजयकर सेतरे बधे थिबो एटा त सेतरे हम देखिबा विस्कंभक कहले पिले वृत्तवर्तिष्यमाणानां कथांसानां निदर्शकः हैला तो अंकस्यादो दर्शितः विस्कंभक इति उदाहृतः जोड़ा कि कौन से गोटे अंकर पिले आरंभ रु थाए जोथरे कौन से घटी जाइथिबा घटनार किबा घटिबाकु थिबा घटनार सूचना मिली थाए तो एथुर पिले हममानकु मध्य घटी जाइथिबा घटनार सूचना मिलुछि जेंति राजा पिले विघ्न को दूर करि सारिछंती आ घटिबाकु थिबा जिंस जेंति कि शकुंतला वर्तमान काम जरे पीड़ित तो से विषय मध्ये सूचना मिली जाउछि बुझे ना तो एभली भाबरे से जो कहिकिरी इते निष्क्रांत कहिकिरी से पिले पळै जाइछि के पळै जाइछि यजमान शिष्य तापरे एभली भाबरे विस्कंभक एही परी विस्कंभक पिले शेष हला तो एई जो प्रसंगटी को पिले कोहा जीव कोन ना विस्कंभक परीक्षा रे बेले पचारि पारे पिले कि अभिज्ञान शाकुंतले पुत्र कस्मिन् अंके विस्कंभक वर्तते तले कस्मिन् अंके तृतीय अंके प्ले हैला तापर सेथुरु को प्ले ततः प्रविशति समदनावस्थः राजा तापर नाटक मंच रे प्ले प्रवेश करले किए से ना प्ले मदन अवस्था रे माने काम पीड़ित अवस्था रे राजा दुष्यंत एपटे राजा दुष्यंत मध्य काम पीड़ित सेपटे शकुंतला मध्य प्ले काम पीड़िता हैला किंतु वर्तमान नाटक मंच रे प्ले पूरा काम पीड़ित अवस्था रे राजा दुष्यंत पिले प्रवेश करुछंती प्रवेश करके राजा पिले कोन कहउचंती ना सचिंतम निहिस्वस्य बड़ चिंतार सहित दीर्घ निश्वास छाड़िकिरी कहउचंती कि जाने तपसः वीर्यम सावाला परवतीति मे विदितम नच निम्ना दिवस नीलम निवर्तते मे ततः हृदयम हैना कहउचन तपसः वीर्यम जाने और सावाला परवती इति मे विदितम च किंतु निम्नात सलिलम इव ततः मे हृदयम न निवर्तते ताले दुष्यंत कोन कहउचन ना तपसः कहले प्ले तपस्यायाः तो तपस्यार वीर्यम कहले सामर्थ्य हैला तो तपस्यार सामर्थ्य को जाने माने अहम जानामि मु जानिछि तपस्यार कोन सामर्थ्य मु से कथा बहुत भलो भाबरे जानिछि आउ एक कथा भी जानिछि कि सा बाला तो सेई जो बाला शकुंतला से मध्य परवती ले बाला एथि पय शकुंतला वर्तमान युवती हेइ नांती ठीक अछि
ମାନେ ସେଇ 16 ବର୍ଷ ଭିତରେ ତାଙ୍କ ବୟସ ହବ ହେଲା। ତ ସେ ଯୋଉ ଶକୁନ୍ତଳା ତ ସିଏ ମଧ୍ୟ ପରାବତୀ, ସିଏ ମଧ୍ୟ ପରାଧୀନା, ସିଏ ମଧ୍ୟ ସ୍ୱାଧୀନ ନୁହନ୍ତି ନା ହେଲା। ତ ସିଏ ବି ପରାଧୀନା ଇତି ମେ ବିଦିତମ୍, ଏକଥା ବି ମୁଁ ଜାଣିଛି। କିନ୍ତୁ ନିମ୍ନାତ ସଲିଲମ୍ ଇବ, ଯେମିତି ନିଚ ସ୍ଥାନରୁ ଜଳ ଯେପରି କେବେ ଉପରକୁ ଆସିପାରେ ନାହିଁ। ଆରେ ପିଲେ ଜଳ ମନେକର ନିମ୍ନ ସ୍ଥାନରେ ଅଛି, ସେ କଣ କେବେ ଉପରକୁ ଉଠିକି ଆସିବ କି? କାହିଁକି ନା ଜଳର ଧର୍ମ ହେଲା ପିଲେ କଣ? ନିମ୍ନଗା। ନିମ୍ନଗାମୀ ପିଲେ। ତ ସେଥିପାଇଁ ନିମ୍ନରୁ କେବେ ଜଳ ଉପରକୁ ଆସିବନି। ତ ଯେମିତି ନିଚ ସ୍ଥାନରୁ ଜଳ ପିଲେ ଫେରି ନଥାଏ, ସେମିତି ତତଃ ସେ ଶକୁନ୍ତଳାଙ୍କ ଠାରୁ ମେ ହୃଦୟମ୍, ତ ମୋର ମନ ନ ନିବର୍ତ୍ତତେ, ଆଉ ଫେରୁ ନାହିଁ। ଯେମିତି ନିମ୍ନ ସ୍ଥାନରେ ଜଳ ପଡିଥିଲେ ଜଳ ଯେମିତି ଫେରେ ନାହିଁ, ସେମିତି ଶକୁନ୍ତଳାଙ୍କ ଠାରୁ ମୋ ମନ ମଧ୍ୟ ଆଉ ଫେରି ପାରୁ ନାହିଁ। ତଥାପି ମୁଁ ଏତେ ବି ସବୁ ଜାଣିଛି, ଜାଣିଲା ପରେ ମଧ୍ୟ ମୋର ମନ ପିଲେ ଫେରି ପାରୁନାହିଁ। ମୁଁ ଜାଣିଛି କି ମାନେ ତପସ୍ୟାର ଶକ୍ତି ଜାଣିଛି, ଆଉ ଇଏ ଶକୁନ୍ତଳା ମଧ୍ୟ ଜଣେ ତପସ୍ୱୀଙ୍କର ଝିଅ, ଆଉ ଯଦି ମୁଁ ତାଙ୍କ ସହିତ କିଛି କରେ ତ ତପସ୍ୟା ଦ୍ଵାରା କଣ ହବ ସେ କଥା ମୁଁ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛି। ଆଉ ଏକଥା ବି ଜାଣିଛି କି ଶକୁନ୍ତଳା ସ୍ୱାଧୀନ ନୁହନ୍ତି, ସେ ପରାଧୀନ, ଅନ୍ୟର ଅଧୀନରେ ଅଛନ୍ତି। ତଥାପି ମଧ୍ୟ ନିଚ ସ୍ଥାନରୁ ଜଳ ଯେପରି ଫେରି ପାରି ନଥାଏ, ସେମିତି ଶକୁନ୍ତଳାଙ୍କ ଠାରୁ ମୋ ମନ ମଧ୍ୟ ଫେରି ପାରୁ ନାହିଁ। ବୁଝି ହବ ଶ୍ଲୋକର ଅର୍ଥ ପିଲେ? ଆଜ୍ଞା ସାର୍। ତାପରେ କଣ କହୁଛନ୍ତି ପିଲେ? ତାହେଲେ ଅତ୍ର ରାଜା ଦୁଷ୍ୟନ୍ତ ବଦତି, ଏଠାରେ ରାଜା ଦୁଷ୍ୟନ୍ତ କହୁଛନ୍ତି କି ଶକୁନ୍ତଳୟା ସହ ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧ ସ୍ଥାପନେ ମହତି ବିପଦ ବର୍ତ୍ତତେ, ଶକୁନ୍ତଳାଙ୍କ ସହିତ ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧ ସ୍ଥାପନରେ ବହୁତ ବଡ ବିପଦ ଅଛି। ୟତୋ ହି ସା ମହର୍ଷେ କଣ୍ୱସ୍ୟ ପୁତ୍ରୀ, ଯେହେତୁ ସେ କୌଣସି ଯାଇଥାଏ ଝିଅ ନୁହଁ, ସେ ମହର୍ଷି କଣ୍ୱଙ୍କର ଝିଅ। ଆଉ ଅହମ ତପସ୍ୟାୟ ସାମର୍ଥ୍ୟମ ଜାନାମି, ଆଉ ମୁଁ ତପସ୍ୟାର ସାମର୍ଥ୍ୟ କଣ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣେ। ଆଉ ସା ଶକୁନ୍ତଳା ଅପି ପରାଧୀନା ଇତ୍ୟପି ଅହମ ଜାନାମି, ଆଉ ସେ ଶକୁନ୍ତଳା ବି ପରାଧୀନ, ଏକଥା ବି ମୁଁ ଜାଣିଛି। ତଥାପି ମମ ମନଃ ଶକୁନ୍ତଳାତଃ ନ ପ୍ରତ୍ୟାଗଚ୍ଛତି, ତଥାପି ମୋର ମନ ଶକୁନ୍ତଳା ପାଖରୁ ଫେରି ପାରୁ ନାହିଁ। କେମିତିକା? ନା ଯଥା ଜଲମ୍ ନିମ୍ନ ସ୍ଥାନାତ୍ ନ ଆଗଚ୍ଛତି, ଯେମିତି ଜଳ ନିମ୍ନ ସ୍ଥାନରୁ କେବେ ଆସିନଥାଏ ହେଲା। ତାହେଲେ ପିଲେ କିମ୍ ଇବ ଦୁଷ୍ୟନ୍ତସ୍ୟ ହୃଦୟମ୍ ଶକୁନ୍ତଲାତଃ ନ ନିବର୍ତ୍ତତେ, କେଉଁ ଭଳି ଭାବରେ ପିଲେ? ଜଲମିବ। ଜଲମିବ ମାନେ ନିମ୍ନାତ ସଲିଲମ୍ ଇବ, ତ ନିମ୍ନ ସ୍ଥାନରୁ ଜଳ ପରିକା। ତ ଛନ୍ଦ ପିଲା ଆରିଆ ଛନ୍ଦ, ଅଳଙ୍କାର ପିଲା ଅପ୍ରସ୍ତୁତ ପ୍ରଶଂସା ଅଳଙ୍କାର। ତାପରେ କହୁଛନ୍ତି ଭଗବାନ ମନ୍ମଥ କୁତଃ ତେ କୁସୁମାୟୁଧସ୍ୟ ସତଃ ତୈକ୍ଷ୍ଣ୍ୟମ୍ ଏତତ୍, ହେଲା। ପୁଣି ସେ କାମଦେବକୁ ଉପରେ ନିନ୍ଦା କରୁଛନ୍ତି। କିଏ ସେ? ଦୁଷ୍ୟନ୍ତ। କହୁଛନ୍ତି ହେ ଭଗବାନ ମନ୍ମଥ, ତ ହେ ଭଗବାନ କାମଦେବ, ତୁମେ ପରା କୁସୁମାୟୁଧ, କୁସୁମାୟୁଧ ମାନେ ପିଲେ କଣ? ମାନେ ଯାହାର ଅସ୍ତ୍ର ହେଲା ପିଲେ ପୁଷ୍ପ ହେଲା। ତୁମର ଅସ୍ତ୍ର ପରା ପୁଷ୍ପ, ତୁମେ ପରା କୁସୁମାୟୁଧ, ହେଲେ ତୁମ ପାଖରେ ପୁଣି ଏତେ ତୈକ୍ଷ୍ଣ୍ୟମ୍, ତୁମ ପାଖରେ ପୁଣି ଏତେ କଠୋରତା କୁଆଡୁ ଆସିପାରୁଛି? ନା ନାଇଁ, ଆରେ ଯାହାର ଅସ୍ତ୍ର ପିଲେ ପୁଷ୍ପ, ସେ କଣ କେବେ କଠୋର ହେଇପାରିବ? ତ ସେ କଥା କହୁଛନ୍ତି କି ହେ କୁସୁମାୟୁଧ, ହେଲା, ତୁମେ ପୁରା କୁସୁମାୟୁଧ, ଆଉ ତୁମ ପାଖରେ ଏତେ କଠୋରତା କୁଆଡୁ ଆସିପାରୁଛି? ତୁମେ ଏତେ କଷ୍ଟ କେମିତି ଦେଇପାରୁଛ? ତାପରେ ପୁଣି ପିଲେ ସ୍ମୃତ୍ୱା, ଟିକେ ଭାବିଲେ, ତାପରେ ପୁଣି କହୁଛନ୍ତି ଆମ୍ ଜ୍ଞାନ୍ତମ୍, ହଁ ହଁ ଜାଣିପାରିଲି, ତୁମ ପାଖରେ କଠୋରତା କୁଆଡୁ ଆସିଲା ସେ କଥା ଜାଣିପାରିଲି। ଆଚ୍ଛା କେମିତି ଆସିଲା? ତ ସେଇ କଥା ଶ୍ଲୋକ ନମ୍ବର 3 ରେ କହୁଛନ୍ତି ପିଲେ। କଣ କହୁଛନ୍ତି? ନା ଅଦ୍ୟାପି ନୂନମ୍ ହରକୋପବହ୍ନିଃ ତ୍ୱୟି ଜ୍ୱଲତ୍ୟୌର୍ବ ଇବାମ୍ବୁରାସୌ ତ୍ୱମନ୍ୟଥା ମନ୍ମଥମଦ୍ବିଧାନାମ୍ ଭସ୍ମାବଶେଷ କଥମେପମୁଷ୍ଣଃ, ହେଲା। କହୁଛନ୍ତି ପିଲେ କି ଅମ୍ବୁରାସୌ ଔର୍ବଃ ଇବ ତ୍ୱୟି ହରକୋପବହ୍ନିଃ ଅଦ୍ୟାପି ନୂନମ୍ ଜ୍ୱଲତି ଅନ୍ୟଥା ମନ୍ମଥ ଭସ୍ମାବଶେଷଃ ମଦବିଧାନମ୍ ଏବଂ ଉଷ୍ଣଃ କଥମ୍, ହେଲା। ତ ପିଲେ ଅମ୍ବୁରାସୌ, ଅମ୍ବୁରାସୌ କହିଲେ ସମୁଦ୍ରରେ, ହେଲା। ସମୁଦ୍ର ଭିତରେ ପିଲେ ଯେମିତିକା ଔରୁବଃ, ଔରୁବଃ କହିଲେ ପିଲେ ବାଡବାଗ୍ନି। ତମେ ଜାଣିଥିବ ସମୁଦ୍ର ଭିତରେ ପିଲେ ଗୋଟେ ଅଗ୍ନି ଜଳୁଛି, ଯୋଉ ଅଗ୍ନି କି ପିଲେ କଣ କହନ୍ତି? ବାଡବାନଳ ବାଡବା କହନ୍ତି। ଅଗ୍ନି। ହଁ ବାଡବାଗ୍ନି, ବାଡବାନଳ, ନା ନାଇଁ? ଆଜ୍ଞା ହେଲା। ସାର୍, କାଦମ୍ବରେ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି ସାର୍। ହଁ ବାଡବା ନଳେ ବାରିଣା।
ବାଡବା ନଳେ ବାରିଣା ଠିକ ଠିକ ଅଛି ମାନେ ଯେମିତି ମାନେ କଣ ବାଡବା ନଳୀର ମାନେ ଅଗ୍ନିର ଉପଶମ ହେଲା କଣ ଜଳ ତଥାପି ମଧ୍ୟ ସେଇ ବାଡବା ଅଗ୍ନିକୁ କିନ୍ତୁ ସମୁଦ୍ର ଜଳ ପିଲା ଆହୁରି ଅଧିକ ଉଦ୍ଦୀପ୍ତ କରୁଛି ନା ନାଇଁ ତାହେଲେ ପିଲେ ଅମ୍ବୁରାସକୁ କହିଲେ ସମୁଦ୍ର ଭିତରେ ଯେମିତିକା ପିଲେ ଔରୁବହ ଯେମିତି ବାଡବାଗ୍ନି ଲୁଚି ରହିଛି ତ ଠିକ ସେଇଭଳି ଭାବରେ ତ୍ୱଇ ମାନେ ତୁମ ପାଖରେ ହରକୋପବହ୍ନି ମାନେ ଶିବଙ୍କର ଯୋଉ କ୍ରୋଧାଗ୍ନି ତ ଅଦ୍ୟାପି ମାନେ ଆଜି ମଧ୍ୟ ନିଶ୍ଚିତମ ଜ୍ୱଲତି ଆଜି ମଧ୍ୟ ଜଳୁଛି ଆରେ ପିଲେ ଯୋଉ ଶିବ ପିଲେ ତାଙ୍କର କ୍ରୋଧାଗ୍ନିରେ ଦିନେ କାମଦେବଙ୍କୁ ପିଲେ ଜଳେଇ ଦେଇଥିଲେ ନା ନା ନାଇଁ ଭସ୍ମ କରିଦେଇଥିଲେ ସେୟା କି ନାଇଁ ତ ସେଇ କଥା କହୁଛନ୍ତି କି ଯେମିତି ସମୁଦ୍ର ଭିତରେ ପିଲେ ବାଡବାଗ୍ନି ଲୁଚିକିରି ଅଛି ସେମିତି ଶିବଙ୍କର ଯୋଉ କ୍ରୋଧାଗ୍ନି ଦିନେ ତୁମକୁ ଭସ୍ମ କରିଦେଇଥିଲା ତାହା ଆଜି ମଧ୍ୟ ତୁମ ଭିତରେ ଜଳୁଛି ଅନ୍ୟଥା ନହେଲେ ହେ ମନ୍ମଥ ହେ କାମଦେବ ତୁମେ ତ କେବଳ ଭସ୍ମାବଶେଷ ତୁମର ଶରୀର ବୋଲି କିଛି ନାହିଁ ତୁମେ କେବଳ ଭସ୍ମ ଟିକିଏ ଆରେ ଶିବ ପିଲେ ଭସ୍ମ କରିଦେଇଥିଲା ଆଉ କଣ ତୁମେ କେବଳ ଭସ୍ମାବଶେଷ ହେଇକିରି ମଧ୍ୟ ମଦ ବିଧାନ ତ ମୋ ଭଳିଆ ବିରହୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଏବଂ ମାନେ ଏଭଳିଆ ଉଷ୍ଣ ମାନେ ଉଷ୍ଣ ପ୍ରଥମ ମାନେ କିପରି ହେଇପାରନ୍ତ ଯଦି ତୁମ ଭିତରେ ଅଗ୍ନି ନଥାନ୍ତା ତାହେଲେ ତୁମେ ଆମ ଭଳିଆ ବିରହୀ ମାନଙ୍କୁ କେମିତି ଜଳେଇ ପାରନ୍ତ ତ ତୁମ ଭିତରେ ସେ ଅଗ୍ନି ଅଛି ଯେମିତି ସମୁଦ୍ର ଭିତରେ ଅଗ୍ନି ଲୁଚିକିରି ଅଛି ସେମିତି ତୁମ ଭିତରେ ମଧ୍ୟ ଅଗ୍ନି ଲୁଚିକିରି ଅଛି କୋଉ ଅଗ୍ନି ନା ଶିବଙ୍କର କ୍ରୋଧାଗ୍ନି ଆଉ ସେଥିପାଇଁ ତୁମେ କେବଳ ଗୋଟେ ଭସ୍ମ ହେଲେ ମଧ୍ୟ ତୁମେ ମୋ ଭଳିଆ ବିରହୀ ମାନଙ୍କୁ ଜଳେଇ ପାରୁଛ ବୁଝିବା ପିଲେ ଶ୍ଲୋକର ଅର୍ଥ ନା ନାଇଁ ଆଜ୍ଞା ସାର୍ ତାହେଲେ ଅତ୍ର ରାଜା ଦୁଷ୍ୟନ୍ତ କାମଦେବಂ ପ୍ରତି ବଦତି ତାହେଲେ ଏଠାରେ ରାଜା ଦୁଷ୍ୟନ୍ତ କାମଦେବଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି କଣ କହୁଛନ୍ତି ନା ହେ ଭଗବାନ କାମଦେବ ହେଲା ତ ହେ ଭଗବାନ କାମଦେବ ଯଥା ସମୁଦ୍ରେ ଯେପରି ସମୁଦ୍ରରେ ବାଡବାଗ୍ନି ହିଁ ଯେମିତି ସମୁଦ୍ରରେ ପିଲେ ବାଡବାଗ୍ନି ଅଦ୍ୟାପି ଜ୍ୱଲତି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ଜଳୁଛି ପିଲେ ଆଉ ତଥୈବ ସେହିପରି ଭବତି ଅପି ମାନେ ଆପଣଙ୍କ ଠାରେ ମଧ୍ୟ ଏଠି ଭବତି ପିଲେ କ୍ରିୟାପଦ ନୁହଁ ଏଠି ଭବତି ମାନେ ପିଲେ ଆପଣଙ୍କ ଠାରେ ହେଲା ତ ଆପଣଙ୍କ ଠାରେ ମଧ୍ୟ ଭଗବତଃ ଶିବସ୍ୟ ଭଗବାନ ଶିବଙ୍କର କ୍ରୋଧାଗ୍ନି ଅଦ୍ୟାପି ଜ୍ୱଲତି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ଜଳୁଛି ଅନ୍ୟଥା ନହେଲେ ଭବାନ୍ତୁ କେବଲମ ଭସ୍ମାବଶେଷ ଆପଣ ତ କେବଳ ଅଳ୍ପ ଟିକିଏ ଭସ୍ମ ତଥାପି ମାଦୃଶାନାମ ବିରହୀଣାମ କୃତେ ତ ମୋ ଭଳିଆ ବିରହୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରଥମ ଉଷ୍ଣ ଭବତି ଆପଣ କେମିତି ଉଷ୍ଣ ହେଇପାରୁଛନ୍ତି ହେଲେ ଏଥିରୁ ଜଣା ପଡୁଛି କି ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ନିହାତି ଭାବରେ ସେ ଅଗ୍ନି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଛି ନହେଲେ ପିଲା ଭସ୍ମ କଣ କେବେ ପିଲା ଗରମ କି ଭସ୍ମ ତ ଦେହକୁ ଶୀତଳ ରଖିଥାଏ ଆରେ ଭସ୍ମ ପିଲା ଦେହକୁ ଶୀତଳ ରଖିଥାଏ କି ନାଇଁ କହୁନ ଆଜ୍ଞା ସାର୍ ସେଥିପାଇଁ ତ ଭଗବାନ ଶିବ ପିଲେ ସବୁବେଳେ ତାଙ୍କ ଦେହରେ ଭସ୍ମ ବୋଳି ହୁଅନ୍ତି ହେଲା ତାହେଲେ ପିଲେ ମନ୍ମଥେ କହ ଅଦ୍ୟାପି ନୂନମ ଜ୍ୱଲତି କଣ ପିଲେ ଜଳୁଛି ହରକୋପବହ୍ନି ଠିକ ଆଉ ଛନ୍ଦ ହେଲା ପିଲେ ଉପଜାତି ଛନ୍ଦ ଅଳଙ୍କାର ପିଲେ ଉପମା ଅଳଙ୍କାର ହେଲା ତାପରେ ସେଥିରୁ କହୁଛନ୍ତି ଅପିଚ ଖାଲି ଏତିକି ନୁହଁ ଆହୁରି ମଧ୍ୟ ତ୍ୱୟା ଆଉ ଚନ୍ଦ୍ରମସାଚ ଅତି ବିଶ୍ୱସନୀୟାଭ୍ୟାମ ଅଭିସନ୍ଧିୟତେ କାମୀ ସାର୍ଥ କାହିଁକି ନା ଗୋଟେ କାମୀ ଲୋକ ପାଇଁ ଦି ଜଣ ପିଲେ ଅତ୍ୟନ୍ତ ବିଶ୍ୱସ୍ତ ଗୋଟେ ହେଲା ପିଲେ କାମଦେବ ଗୋଟେ ହେଲା ପିଲେ ଚନ୍ଦ୍ରମା କିନ୍ତୁ ଏଇ କହୁଛନ୍ତି ଅତି ବିଶ୍ୱସ୍ତ ତୁମ ଦ୍ୱାରା ଆଉ ଚନ୍ଦ୍ରମାଙ୍କ ଦ୍ୱାରା କାମୀ ଲୋକମାନେ ପ୍ରତାରିତ ହେଇଥାନ୍ତି ତମେ ଦି ଜଣ ହିଁ କାମୀ ଲୋକମାନଙ୍କୁ ବେଶୀ କଷ୍ଟ ଦିଅ ଏକରେ ତୁମେ କଷ୍ଟ ଦିଅ ଆଉ ରାତି ହେଲା ମାନେ ଚନ୍ଦ୍ରମା ମଧ୍ୟ କଷ୍ଟ ଦବ ପିଲେ ଚନ୍ଦ୍ରମାକୁ ଦେଖିଲେ କାମୀ ଲୋକର ତାର ପ୍ରିୟତମା କଥା କି ପିଲେ ପ୍ରିୟତମାକୁ ତାର ପ୍ରିୟର କଥା ତ ମନେ ପଡିଯାଏ ତ ସେଥିପାଇଁ ତୁମେ କାମୀ ପୁରୁଷର ଅତି ବିଶ୍ୱସ୍ତ ହେଲେ ମଧ୍ୟ ତୁମେ ଦୁଇ ଜଣ ହିଁ କାମୀ ଲୋକମାନଙ୍କୁ ବଡ ମାନେ ତାଙ୍କ ସହିତ ବଡ ପ୍ରତାରଣା କର ହେଲା ତ କେମିତି କଣ କର ସେଇଟା ପିଲେ ଶ୍ଲୋକ ନମ୍ବର 4 ରେ ଆମେ କାଲିକି ପିଲେ ଶ୍ଲୋକ ନମ୍ବର 4 ପିଲେ ଦେଖିବା ହେଲା ଏ 3 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୁଝିପାଇଲା ତ ନା ନାଇଁ ଆଜ୍ଞା ସାର୍
ହଁ ହଉ ପିଲା ଠିକ ଅଛି ଆଉ ବାକି ଆମେ କାଲିକି ଦେଖିବା ମୁଁ ପିଲା 2 ଦିନ ଭିତରେ ଏଟା କମ୍ପ୍ଲିଟ କରିକିରି ତ ବହି କାଢିକି ତମମାନଙ୍କୁ ପଠେଇଦେବି ହେଲା। ହଉ ପିଲା ଠିକ ଅଛି।